कसम ले मम्मी। अरे राम, लइका मन ले ज्यादा तो ड्रामा एकर कपड़ा से। गोड़ी ला मउहा में। बुद्धू परी, लाइट ह बंद होई त का मैं नाचहूं? एकरे जो, ए जूता के लाइट में नाचहूं, बुद्धू परी। बुद्धू दादा। बेनी मा गाँथ लुहूँ मया ला, अरझे रहिबे जी, तेहा अरझे रहिबे जी। का देखत हस बेटी? का करत हस? अरे वाह मम्मी, आज तो ते बड़ा सुग्घर दिखत हस। वाओ! हाँ? हाँ। चल, झूठी लबारी त नहीं मारत हस ना? ओकिन कसम ले मम्मी। त मेहा सुग्घर दिखत हँव ना बेटी? ओ। त ले ना मोर फोटो खींच दे। अरे मम्मी। खींच दे न बेटी, खींच दे, चल। अरे। चल ना, चल ना, चल, चल, मोर फोटो खींच दे, चल, चल। दुलौरिन बेटी, फोटो निकाल दे, चल, चल। बने बने खींचबे। ई कर खींचबे फोटो। ते ओती जा, मैं एती रहूं, हैं? अरे, खड़े होके मत खींचना बेटी, ले ना बने से खींचना, वो ध्यान लगा के खींचना बने, हैं? ऐसे खड़े खड़े मत लेना बेटी, एक कनी ऐसे, ऐसे उखरू बैठ, ऐसे उखरू बैठबे ना, त पूरा लुगरा फोटो आही, हैं? चल, ऐसे पूरा, पूरा लुगरा फोटो आना चाहिए, ये दे, ये दे, ठीक है? आथे बे? हैं? चल खींच। कैसे करूं? ऐसे? ऐसे करूं? हाँ, चल। जलवा। ए, ऐसे खड़ा रखना बेटी मोबाइल ला वो, तब तो पूरा लुगरा फोटो आही। एकदम ऐसे फोटो खींच, वो का कहते, साड़ी के पन्नी में रथे ना लुगरा के फोटो, तैसने पूरा आना चाहिए, हैं? अच्छा से खींच, हैं? हाँ, ऊपर कर मोबाइल ला कनी। हाँ, ऐसे मस्त। ठीक, बने, बने आत नहीं फोटो, बने आत नहीं? हो, हो। हाँ। अरे, बने खींचना वो। खींचत हों ना। वैसे मम्मी, तेहा मोला एक बात बता, ते अतना सज संवर के कहाँ जात हस? मैं हा बेटी? बता ना। मैं हा ना कहाँचो नहीं जात हूँ। त अतना सजे संवरे काबर हस? वो ना, तोर ममा के बिहाव होने वाला हवे ना, तेकर सेती सब्बो लुगरा मन ला पहन पहन के देखत हों। अउ सुन ना, तहूँ ना तोर कपड़ा मन ला पहन पहन के देख लेबे, हैं? हाँ। अरे, अउ एक बात अउ बेटी, सुन, सुन। का? ए सब्बो फोटो मन ला ना तोर मौसी अउ तोर बड़ी मम्मी मन ला भेज देबे, तहन हमन ना ट्विनिंग करबो, ट्विनिंग, ट्विनिंग करबो, ट्विनिंग। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा। बहू, बहू। पूरा ये तो पूरा कपड़ा, कपड़ा बिल्कुल चले। हाय राम, लइका मन ले ज्यादा तो ड्रामा एकर कपड़ा से। अरे, आगेस माँ, तुहीच ला अगोरत रहेंव वो। ए दे, का कहते, मोर भाई के शादी हे नहीं अभी, त ए दे कपड़ा लत्ता ले हूँ, अउ ए दे लहंगा चुन्नी ले हूँ, ए दे, ए दे लहंगा चुन्नी ले हूँ, ए दे। अउ ए दे एकर चुन्नी, चुन्नी लगाथे तइसने, ए दे। ए दे, बने सुंदर दिखत हे नी माँ लहंगा? इही बने सुंदर दिखत हे, कत्ते कले सुंदर दिखत भगवान। ये दे नीचे जाला साली असन दिखत हे, जाला असन काय हे? इही ल ओढ़बे, इही बने दिखही। बने नहीं दिखत हे वो। कहाँ बर एती का तो बने सुंदर मोटा असन लेतेस बने। अच्छा तो ये रे, सारी छाला फाली असन दिखत हे। इही लहंगा हे ये रे। काला ओढ़बे, काला नहीं ओढ़बे, काला तोपाही एमे। अंगहा घलो नहीं तोपाही। जा। ओकर ले बहू बने कोसा के साड़ी लेतेस, अउ अलगा लेके बने पहिनतेस, बने सुंदर दिखतिस। ते का झाला असन ल, ये दे, ये चुन्नी ये ही हरे, वो दिखत हे, ये दे, काय हे, ये दे, ये काय? ओकर ले हमर जमाना में दू ठन कोसा के साड़ी ला लेवत रहे, अउ आठ ठन बिहाव निपटात रहे। ये तो काय हर बिहाव में लेके ला लागथे एक ठन साड़ी। ले माँ, वो लुगरा पुगरा ला छोड़, अउ ए दे ना, मैं ना, का कथे, बिहाव में पहिने बर एक ठन ए दे गला के सेट ले हूँ माँ। कइसे दिखत हवे? ले ना बता, ए दे, ए दे, कइसे दिखत हवे? गोड़ी ला मउहा मीठ, गोड़ी ला मउहा मीठ। आ? कस वो बहू, तोर करा ओतना सोना के रखा हे, अउ बाजार ले लेता त नहीं कहूँ, गोड़ी ला मउहा मीठ कहिके। अलमारी में रहे रहे, वो दू ठन जमानी कि चार ठन जमानी। अब बाजार पहिन के जाऊँ कि कथा। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। और एकरे सेती मैं हा ये सास मन ला नी बताऊं। ट्रेंडिंग नाम के भी कुछ चीज होथे। अब बिहाव के असली मजा तो शॉपिंग में हे। ए मन का जानही। ए दे दादी, मोर लहंगा पिंक पिंक, मम्मी और मैं हा ट्विनिंग करबन। वो का होथे? ए हा नी जानस दादी, एके एके पहनथे ना, ओला ट्विनिंग कथे। ए भगवान, वाह रे तुहार ट्विनिंग। आ का करथे लइका मन हा? ए हा नी जानस दादी, पहनबो ना तो तोला फोटो दिखाहूं। तो जा। जा ना। दादी देख, मोर नया जूता। मेरा जूता है जापान। मामा के शादी में पहनूं। डीजे में। डीजे में पहन के नाचूं। दादी, इसको जला के दिखाऊं? दिखा। डीजे में मामे की शादी में पहनूं। हाँ परी, तोर ममा के बिहाव में पहनबे। अउ लाइट ह बंद हो जाही ना, त एकरे लाइट अंजोर में तोर ममा दोनों नाचहू। बुद्धू दादी। बुद्धू परी। बुद्धू, बुद्धू। लाइट ह बंद होही त कामे नाचहू? एकरे जो, ए जूता के लाइट में नाचहू, बुद्धू परी। बुद्धू दादी। बुद्धू दादी। जय जोहार संगवारी हो। त बिहाव के सीजन तो चालू हो गे हेवे, हैं? त आपो मन घर काकरो न काकरो साथ बिहाव के नेवता त आएच होही। त संगवारी हो, आपो मन अइसने बिहाव में जाए पहिली तैयारी तो करतेच होहू। त हमर वीडियो में जो दिखाए हन हमन ह तैयारी ला, ओसने आपो मन के जीवन में होथे का, कमेंट करके जरूर बताहू। त आपो मन मानथो ना संगवारी हो, बिहाव में जाए के असली मजा तो शॉपिंग में हे। लाइक घलो करहू, अउ भुलाहू मत। कमेंट घलो करहू, कमेंट जरूर करना।